संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 2। ये का बोलत हे, संख्या रेखा पर निरूपित कर बताइए कि कौन सी परिमेय संख्या छोटी है। ठीक है, हमन ला ये परिमेय संख्या दे हवय दू ठो, अउ एला संख्या रेखा म दर्शा के बताना है कि कौन से परिमेय संख्या ह छोटे हवय। ठीक, तो पहली हमन का करबो, एला हल करे बर, ठीक है, हल करे बर का करबो, एला पहली मिश्र भिन्न के रूप म बदलबो। ठीक है, परिमेय संख्या हमन ला दे हवय, ठीक है, एला का करबो हमन ह मिश्र भिन्न के रूप म बदलबो। ठीक, तो परिमेय संख्या का होवे एती बर 3 बटे 5। ठीक, अब जब 3 बटे 5 है तो मिश्र भिन्न में बदलव तो का ही, 3 में भाग देना है 5 के, तो 5 शून्यम 0 और 3। ठीक है, तो एला हमन कैसे बदलथन, पहली रहिथे भागफल, ठीक है, ओकर बाद लिखथन हमन शेषफल, ओकर बाद लिखथन एमेर भाजक। ठीक, तो भागफल का है, एकर भागफल हरे 0 आहे, है ना, और शेषफल हवय 3, और भाजक कतका है 5। ठीक है, मतलब एला अउ कैसे लिखे जा सकत है, आगे जाके 0 धन 3 बटे 5। ठीक, तो ये जो अंक हवय वो 0 से ज्यादा हवय। ठीक है, और साथ ही ये दोनों धनात्मक है, तो कोई भी धनात्मक संख्या में धनात्मक संख्या के भाग देबे तो धन प्राप्त होथे, एकर सेती हमन ला धनात्मक दिशा में चलना हवय। ठीक है, ये एक हमन ला समझ में आइस। ठीक, अब आथन ये ऋण 7 बटे 8 में। ठीक, तो ये ऋण 7 बटे 8। ठीक, तो कोई भी ऋणात्मक संख्या में कोई धनात्मक संख्या के भाग देवे तो उत्तर आथे ऋणात्मक। ठीक, तो मतलब एला हमन ऋणात्मक दिशा में दर्शाबो। ठीक, अब संगवारी हो, एला मिश्र भिन्न के रूप में बदल लेथन, तो कैसे बदलही, हमन ला 7 में भाग देना है 8 के, तो 8 शून्यम 0 घटाबो मिलिस 7। ठीक, अब ये ह ये तरीका से लिखाथे। ठीक है, भागफल का हरे एकर, भागफल हरे 0, अउ शेषफल कतका है 7, अउ भाजक कतका है 8। ठीक है, येला आगे जाके आप मन लिख सकत हो ऋण, ओकर बाद 0 धन 7 बटे 8, और ऋण ला अंदर गुणा करहो तो 0 ऋण 7 बटे 8। ठीक, ये प्रकार से लिखाही। काबर, ये पहली ले ऋणात्मक हरे, ठीक है, पता चल गे, तो ये में ऋण लगिस, ओकर बाद ऋण के अंदर गुणा करें तो धन और ऋण के गुणा ऋण हो गए। ठीक, तो ये दू ठो हमन ला संख्या मिल गए है, है ना। अब येला हमन ला का करना है, दर्शाना है संख्या रेखा में। ठीक, तो संगवारी हो, चलो एला दर्शाथन। तो संगवारी हो, हमन ला ये वाला में का पता चले है कि ये जो हवय धनात्मक दिशा में 0 से ज्यादा है, लेकिन 1 से कम हवय। ठीक है, तो ये मेर ले लेथन हमन 1। ठीक है, और ये भी हमन ला पता चलत कि 0 से का हवय, ज्यादा हवय, लेकिन वो ह ऋण 1 से कम हवय वो संख्या, तो एती बर लेबो ऋण 1। ठीक, अब हमन ला दर्शाना है, तो ये जो हवय पहला वाला है, ये का बोलत है कि एला पांच हिस्सा में एला बांट दो। ठीक है, नीचे में पांच हवय तो 1, 2, 3, 4। ठीक है, पांच हिस्सा में बंट गए है, 1, 2, 3, 4, 5। ठीक, पांच हिस्सा में बंट गए। अब ये नीचे वाला में, तो नीचे वाला का कहत है, आठ हिस्सा में बांट दो। ठीक, आठ हिस्सा में बांट दो, तो एला आठ हिस्सा में बांटे बर पड़ही। तो 1, 2, 3, 4, 5, 6, 7। ठीक, आठ हिस्सा में बंट गए, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, है ना। अब आठ हिस्सा में बंट गए, तो ये का हरे, 3 बटे 5 हरे। तो ये जो पहला होही, ठीक है, एला हमन का बोलबो, 1 बटे 5। ठीक, पांच हिस्सा के पहला भाग, एला का बोलबो? 2/5। एला का बोलबो? 3/5, है ना। अउ एला का बोलबो हमन हा? 4/5। अउ एला हमन बोल सकत हन 5/5। ठीक, अब संगवारी हो, एती बर आथन तो ये ह का बोलत हे? ये ह आठ भाग म बटे हे, तो ये जो पहला हवय, ठीक है, ये ह का हरे? ऋण 1/8, यह ऋण 2/8, यह ऋण 3/8, ठीक है। अउ यह का हो जी? ऋण 4/8, यह ऋण 5/8, ऋण 6/8, है ना, अउ यह ऋण 7/8, अउ यह का लिखा जी, या एला लिख देबो ऋण 8/8। ठीक, तो संगवारी हो, अब एला हमन ला दर्शाना है। तो देखो, एमा का बताना है? 3/5 ला, तो 3/5 ये हरे और ये शून्य हरे। ठीक, तो यहाँ से जो यहाँ तक के दूरी हवय, ओला लिख सकत हो आप मन 3/5, कुछ ये प्रकार से। ठीक, हाँ, ये चिन्ह ला एती लगा दो, है ना। एती बर आथन, एमा का बर दर्शाना है? ऋण 7/8। ठीक, तो ये हरे ऋण 7/8, है ना। तो ये जो यहाँ से यहाँ तक के दूरी हवय, ऋण 7/8 हरे। ठीक, अब संगवारी हो, ये मेर बड़ा ही जबरदस्त प्रश्न उठे हे। ठीक है, मस्त एकदम सोचे लायक है, मैं खुद कंफ्यूज हवा। ठीक है, तो आप मन भी एमा सहयोग करहू, है ना। तो प्रश्न ये बोले कि कौन सी संख्या छोटी हवय। ठीक है, तो एला मैं दर्शा डरेंव ना, अब एला मैं मिटात हूँ। ठीक है, एला आप मन लिख ला, वैसे आप मन ला ज़्यादा लिखना नहीं रहे, एला लिख देहू हल करके, और सिर्फ मिश्र भिन्न के रूप में एला लिख के देखा दहा कि हाँ, ये ऐसे लिखा है, तो एला ऐसे लिख सकत हन मिश्र भिन्न के रूप में। ओकर बाद ये संख्या रेखा में दर्शा देना है। ठीक, तो अब मैं एला मिटात हूँ, थोड़ा से आप मन मेर चर्चा करना है। तो संगवारी हो, ये मेर समस्या ये हवय कि हमन ला पूछे कौन सी परिमेय संख्या छोटी है। ठीक है, तो गणित के नियमानुसार, गणित के नियमानुसार, ठीक है, मैं आप मन ला बतात हूँ कि जो धनात्मक संख्या रहिथे वो हमेशा बड़े रहिथे ऋणात्मक संख्या ले। ठीक है, तो धनात्मक संख्या हवय मेर 3/5, ऋणात्मक संख्या है ऋण 7/8, तो ये हमेशा बड़े रही। ठीक है, गणित के नियम के अनुसार, है ना। अउ ये बोलत हे कि संख्या रेखा म दर्शाना है कि कौन बड़े, तो संख्या रेखा म शून्य से जेन ज्यादा दूरी म स्थित होथे वही बड़े होथे। तो आप मन देखव कि ये जो 3/5 है वो ये मेर हवय, है ना, अउ ये 7/8 ह बहुत दूर म हवय। तो संख्या रेखा के अनुसार, ठीक है, संख्या रेखा के अनुसार, संख्या रेखा के अनुसार ये ऋण 7/8 ह शून्य से ज्यादा दूर म हे, तो ये ह का हो जही? बड़े हो जही। ऐसे लिख देथन हमन ह, ऋण 3/5 ह छोटे हवय काकर से? ऋण 7/8 से। ठीक, तो संगवारी हो, का है कंफ्यूजन, कंफ्यूज महू हूँ, ये दोनों तरीका से हो सकत है। संख्या रेखा म वही नियम होथे, जेन शून्य से ज्यादा दूरी म हवय वो ह बड़े रही। ठीक, लेकिन बात यह है कि एकर दिशा भी अलग हवय, एक ऋणात्मक है, एक धनात्मक है, तो गणित के नियमानुसार 3/5 ह बड़े रही, लेकिन संख्या रेखा के नियम से ये ऋण 7/8 ह बड़े रही। ठीक, तो संगवारी हो, आप मन का करहू कि येला आप मन समझ लव, ठीक है, अउ कोशिश करहू आप मन के जो शिक्षक हवय, जो आप मन ला पढ़ाथे, ओकर से ये बारे में आप मन चर्चा करव कि बड़े कोन ह रही। ठीक, अउ ये दोनों मुद्दा ला आप मन ओला बताओ। ठीक है, ओकर बाद जो भी आप मन के जो शिक्षक हवय वो ह उत्तर दिही, तो मोला आप मन कमेंट करके जरूर बताओ। ठीक, तो आगे बढ़थन हमन अउ। अब संगवारी हो, ये दूसरा हमन ला प्रश्न दे हे, एमा भी बताना है संख्या रेखा में दर्शा के कि कौन से जो परिमेय संख्या ये ह छोटे हवय, ठीक। तो सबले शुरू एमे लिख देथव मैं हा हल, ठीक है। सबले शुरू का होथे, हमन ला परिमेय संख्या दिए जाथे, ठीक। अउ येला हमन का करथन, एला हमन पहली मिश्र भिन्न के रूप म बदलथन। वैसे एला बदले के जरूरत नहीं है, दोनों प्रकार से बन जही एहा मिश्र भिन्न के, हाँ, मिश्र भिन्न के रूप म बदलथन, ठीक। तो परिमेय संख्या दे हे ऋण 8 बटे 7, ठीक है। तो पहली ये पता चल जही, कोई भी ऋणात्मक संख्या म कोई भी धनात्मक संख्या के भाग देबे त जो उत्तर आथे वो ऋणात्मक आथे। एकर से का पता चली कि ये जो संख्या है संख्या रेखा के ऋणात्मक दिशा म रही, ठीक है। अब एला हमन मिश्र भिन्न के रूप म बदलथन, तो का करना है हमन ला, 8 म 7 के भाग देना है, ठीक है, 7 एकम 7, ठीक। अब एला मिश्र भिन्न के रूप म बदले बर का करे पड़ही, भागफल ह लिखाही, ओकर बाद शेषफल लिखाही, ओकर बाद भाजक लिखाही, ठीक। तो चलो एला लिखव, तो भागफल कतका मिलिच, 1, ठीक। अउ शेषफल कतका मिलिच, 1, है ना। अउ भाजक कतका है, 7, ठीक है। तो एला ऐसे लिख सकत हो चाहो तो, अउ आगे जाके एला लिखू तो ए हा ऋणात्मक दिशा म हवय, है ना। तो ए मेरा एकर बाहर म पहली ए मेरा ऋण लगा दो, ठीक। ओकर बाद एला आगे ऐसे लिख सकत हो आप मन हा, 1 बटे, एमे ऋण है तो धन 1 बटे 7, आगे ला हल करहू तो धन अउ ऋण के गुणा ऋण हो जही, तो यह 1 ऋण 1 बटे 7, ठीक है, ऐसे लिखा जही, ऋण अउ धन के गुणा ऋण हो गए, है ना। अब दूसरा वाला लाथन तो 7 बटे 5 दे हे, इहू धन हवय, इहू धन हवय, तो धनात्मक संख्या म धनात्मक संख्या के भाग, मतलब जो भी उत्तर आही वो धनात्मक आही, मतलब संख्या रेखा म एला धनात्मक दिशा म दर्शाना है, ठीक। तो अब एला मिश्र भिन्न के रूप म बदलथन, ओकर बर हमन ला करे ल पड़ही भाग। तो 7 म दे दो भाग 5 के, 5 एकम 5, घटाएन 2 मिलिच। अब एला मिश्र भिन्न के रूप म लिखव तो भागफल कतका हे एमा, 1, ठीक। शेषफल कतका हे, 2, भाजक कतका हे, 5, ठीक है। आगे जा का लिख सकत हो एला, 1 धन 2 बटे 5, ठीक। तो ये दोनों तरीका से हमन ह एला दर्शाएन, ठीक। मिश्र भिन्न के रूप म भी लिख के दर्शा सकत हव और बिना लिखे भी दर्शा सकत हव। कोशिश करहूँ कि दोनों तरीका से आप मन ला बताऊँ, ठीक। तो चलो संगवारी हो, संख्या रेखा बनाथन। तो पहली ये मेर बीच म लेवत हूँ मैं 0, ठीक है। अब जैसे येला दर्शाना है तो ए कति रही, ऋणात्मक दिशा म, ठीक, ऋणात्मक दिशा म रही। अउ ये ह का हवय, 1 ले ज्यादा हवय अउ 2 ले कम हवय, ठीक है। तो ए मेर मान लेथन कि ऋण 1 हवय अउ ए मेर मान लेथन ऋण 2 हवय, ठीक है ना। अउ ये ह 1 ले ज्यादा हवय, 2 ले कम हवय, तो ए मेर मान लेथन धन 1 हवय अउ ए मेर मान लेथन धन 2 हवय, ठीक। अब पहली मैं आप मन ला ये रूप म देखात हूँ, ठीक है, ये रूप म। तो हमन ला दर्शाना है ऋण 8 बटे 7, ठीक है, यही दर्शाना है ना। तो ये ऋण 1 ला हमन का लिख सकत हन, एला लिख देबो हमन ह ऋण 7 बटे 7, काबर नीचे म 7 है तो ऊपर म भी हमन ला ऋण 7 लिखे ला पड़ही, ठीक है। अब ये ह का बोलत हे कि अतका ला आप मन ह सात भाग म बांट दव अउ इहू ला सात भाग म बांट दव, ठीक है। तो 1, 2, 3, 4, 5, 6 अउ 1, 2, 3, 4, 5, 6, ठीक। तो सात भाग म जब बांटबो तो ये जो हिस्सा होही, ठीक है, पहला का है 0 बटे 7 है, ठीक है, ओकर बाद का ही ऋण 1 बटे 7, दूसरा है ऋण 2 बटे 7, तीसरा है ऋण 3 बटे 7, चौथा है ऋण 4 बटे 7, पांचवा ह ऋण 5/7, छठवा ह ऋण 6/7, ठीक है। उसने ये सातवां है ऋण 7/7, ठीक। ये आठवां ह, आठवां का ही ऋण 8/7, ये ह ऋण 9/7, ये ह ऋण 10/7, ऋण 11/7 अउ ऋण 12/7 अउ ऋण 13/7 अउ ये ह ऋण 14/7, ठीक। अब संगवारी हो, ये तो हो गे एती बर हा, अब एती ला दर्शात हन, ठीक। तो 2/5 दर्शाना है, एक ला का लिख सकत हो, जब नीचे म 5 हवय तो ऊपर म भी एकर 5 लिखा, ठीक है। एला अइसे लिखथंव, धन 1 या 5/5, ठीक। काबर 5 म 5 के भाग देबो त 1 मिली, ठीक। अब का बोलत हे, ये नीचे म 5 हे तो पांच भाग म एला बांटो, पांच भाग म ओला, एक, दो, तीन, ये चार, ठीक है, अउ एक, दो, तीन, चार, ठीक। तो पांच भाग म बंट गे, गिन सकत हो आप मन हा, एक, दो, तीन, चार, पांच, एक, दो, तीन, चार, पांच, ठीक। तो ये जो हिस्सा है, एला हमन बोलबो 1/5, एला बोलबो 2/5, एला बोलबो 3/5, एला बोलबो 4/5, है ना। उसने ये हरे 5/5, एला बोलबो 6/5, अउ एला बोलबो 7/5, एला बोलबो 8/5, अउ एला बोलबो 9/5, एला बोलबो 10/5, ठीक है। आप मन चाहो तो चेक भी कर सकत हो, जब 10 म 5 के भाग देहू तो आप मन ला 2 प्राप्त हो जाही, ठीक। हाँ, अब हमन ला दर्शाना है, ठीक। तो दर्शाना है तो चलो दर्शाथन, हमन ला दर्शाना है, 1 सही 2/5। 2/5 ला दर्शाना है। हाँ, तो संगवारी हो, मैं आप मन ला ये तरीका से दर्शाने वाला रहे हूँ ना। तो एती बर का है, 7/5 है धनात्मक डहर, तो ये मेर ले निकालो 7/5, ठीक है। एती बर 0 है, बाहर निकाल दो, ठीक है। और बता दो कि यहाँ से जो यहाँ तक के दूरी हवय वो 7/5 हवय, ठीक है ना। अउ येमा हमन ला का बताना है कि ऋण 8/7 दिखाना है। तो ऋण 8/7 ये मेर हवय, ठीक। तो बता दो कि यहाँ से जो यहाँ तक के दूरी है वह ऋण 8/7 हरे, ठीक। तो ये तरीका से येला हमन दर्शा देन, है ना, संख्या रेखा में, है ना। अब समस्या ये मेर ले, कोन मेर ले हवय कि कोन हा ज्यादा हवय, है ना, और कोन हा कम है। तो संख्या रेखा में आप मन ला देख के ही पता चलत होही कि ये जो हवय, ये हा पांचे घर में बंटे है, वो एक के बाद एक दू कदम है, और एती बार ये हा ऋण 1 के बाद केवल एके कदम हवय, ठीक। तो ये जो धन 7/5 है, ये हा का हवय, ज्यादा हवय, ठीक है। एमे लिख देथन ज्यादा है, ऐसे में याद रही, धनात्मक वाला ज्यादा हवय, ठीक है, है ना। तो अब एला दूसरा तरीका से वो आप मन ला लिख के देखात हूँ मैं, तो ज्यादा समझ में आ जाए आप मन ला, ठीक। तो अब एला दूसरा तरीका से बतात हूँ, इधर ये वाला तरीका से बतात हूँ, ठीक। तो ये मेरा रही 0, ठीक है, बीच में है तो हाँ, ठीक है, 0। और एक ले ज्यादा है तो मान लेथन हमर एक है इही मेर हवय, और इहू डहर के मान लेथन एक इहू मेर हवय, ठीक है। आप मन कोशिश करू बराबर बराबर दूरी में बनाए के, लेकिन मोला स्पष्ट रूप से आप मन ला समझाना है, एकर सेती मैं हा थोड़ा पास में बनाए, ठीक है। अब एती बर मिलही हमन ला धन 2, ठीक है, और एती बर का मिलही हमन ला? ऋण 2, ठीक। तो ये का बोलत हे, ये ऋणात्मक दिशा में 1 के बाद आप मन ला जो भी है सात भाग में बांटना है, ठीक है। तो एला सात भाग में बांटव, 1, 2, 3, 4, 5, 6, ठीक है, सात भाग में बटिच। अउ एती बर देखव, 1 के बाद येला जो हवय पांच भाग में बांटना है, ठीक है। तो 1, 2, 3, 4, ठीक, पांच भाग में यहाँ बंट गए, ठीक। अब संगवारी हो, हाँ, तो एकर नाम भी लिखना जरूरी है, ठीक है। तो जब ये सात भाग में बंटे हवय, तो ये जो हवय लाइन, एला हमन बोलबो एक सही, एक सही, एला ऋण ला हमन पहिली लिख लेथन तो अउ बेहतर रही, ठीक है। एक सही 1/7, हाँ, तो ये जो होही, इही कहलाही एक सही एक बटे, ऋण लगे, ठीक है, एक सही 1/7, अउ ये ह ऋण एक सही 2/7, ठीक है, अउ ये ह ऋण एक सही 3/7, ऋण एक सही 4/7, ठीक, अउ ये ह ऋण एक सही 5/7, ये ह ऋण एक सही 6/7, अउ ये ह लिखाही ऋण एक सही 7/7, ठीक है। हाँ, तो अब एती बर देखथन, तो एती बर हा का लिखाही? ये लिखाही एक सही 1/5, ओकर बाद एक सही 2/5, ठीक है, और एक सही 3/5, एक सही 4/5, है ना, और ये है एक सही 5/5, ठीक। अउ येला हल करबो तो हाँ, ये बिल्कुल 2 मिलही। देखो संगवारी हो, एला अइसे लिखथन हमन 5/5, तो ये दोनों कटही तो का मिलही मेरे? 1, 1 अउ 1, 2, ठीक। हाँ, तो ये एक तरीका हरे। अउ एला हमन का लिख सकत हन? चाहन तो एला या करके ऋण एक सही 0/7, ये ऋण एक ला, काबर यदि आप मन ऋण एक म 0/7, ठीक है, एला अइसे लिखथन, ओकर बाद ये होगे 0, तो का बचिस? ऋण एक, ठीक है। तो ये एक तरीका होथे, है ना, एला भी आप मन लिख सकत हो, एक ला या करके एक सही 0/5, है ना। अब हमन ला दर्शाना है, तो शुरू वाला म का एक सही, हाँ, एक सही 1/7, तो ये वाला हरे एक सही 1/7, तो ये जो दूरी हरे, एला आप मन बता दो कि यहाँ से यहाँ तक के जो दूरी हरे, वो हरे, हाँ, इही ला हमन का बोल देथन, ऋण 8/7, है ना, या फिर लिख दो ऋण एक सही 1/7, ठीक। अउ एती बर चाहव तो कहाँ है ये, एक धन 2/5 ला दर्शाना है, तो ये दे वाला हरे एक सही 2/5, ठीक। तो यहाँ से यहाँ तक के दूरी ह का हरे, एक सही 2/5, ठीक, ये वाला। तो संगवारी हो, ये तरीका, दोनों तरीका से हो गए, ठीक है। अब देखे से ही पता चलत है कि 0 से ज़्यादा धुर में ये धनात्मक वाला संख्या हवय, मतलब ये 7/5 ह बड़े हवय, ठीक है। तो लिखथन एला थोड़ा से। तो गणित के नियमानुसार का होथे, कोई भी धनात्मक संख्या हमेशा बड़े रहिथे कोई ऋणात्मक संख्या ले, है ना। अउ जैसे धनात्मक संख्या में ये 7/5 है, ठीक है, धनात्मक है तो ये बड़े हवय ऋण 8/7 ले, ठीक है। ये गणित के नियमानुसार है, है ना। अउ अभी हमन हा संख्या रेखा के नियमानुसार देखेन, है ना, संख्या रेखा में भी दर्शा के, तो ये 7/5 ह बड़े हवय ऋण 8/7 ले, ठीक है। तो संगवारी हो, एकर उत्तर में लिख दा कौन से परिमेय संख्या छोटी है, तो अतः ऋण 8/7 परिमेय संख्या 7/5 से छोटी है, ठीक। तो संगवारी हो, ये तरीका से ये जो प्रश्न है वोला हमन हल कर पाएन। भले संगवारी हो वीडियो ह लंबा बने होही, लेकिन कोशिश करा ओला देखे के, काबर समझना बहुत जरूरी है आप मन ला, ठीक है। ऐसे नहीं है कि शिक्षक होमवर्क दे है तो ओला पूरा कॉपी में लिख के आप मन जाके फट ले चेक करा रहे हो, समझ में आना चाहिए, ये उद्देश्य हवय। तो ठीक है संगवारी हो, समझ में आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा है कि जब भी मैं हा आप मन बर ये चैनल मा वीडियो अपलोड करहूँ तो ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन ला मिलही और आप मन वो वीडियो ला सबले पहली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहू मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन हा प्राइवेट स्कूल में भी नहीं पढ़ सकय और न ही ओमन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, एक बार जरूर प्रयास करहू कि आपके माध्यम से और मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा निःशुल्क रूप से प्राप्त हो सकय। ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।